एक बात है मनीषा। हाँ। ये तू खुली बाल ना रख्या कर। क्यां तै, भुंडी लागूं के? ना ना, घणी गच लागे है। अर तन्ने देख के फिर मेरा घर नै जाण का जी ना करता। बस बस, रहण दे। झूठ बोलणिये देखे, पर तेरे तै तले तले। इतना पाणी मारना अच्छी बात कोनी। यार, किसी बावली बात कर रही है? तेरे पाणी मारण की जरूरत पड़ेगी के? तेरे तै प्यार करूँ हूँ मैं। या तो सच बात है, इसमें कोई झूठ कोनी। तू न्यू बता, कड़े चालेगी? कित चालां, घूम फिर के। बाबू। के है यो? कुछ कोनी बाबू, पढ़ाई की बात करण लाग रहे थे, कुछ गलत कोनी। आड़े तेरी माँ के लोग नै लाइब्रेरी खोल राखी है? ना ना बाबू, या जावै थी अर हम क्लासमेट सां तो आपस में बातचीत करण लागे थे। अच्छा, कॉलेज नै छोड़ के पार्कां में पढ़ाई हो थारी। आए छोरी, तन्ने शर्म कोनी आंदी जमा भी? इसमें शर्म की कौन सी बात अंकल जी? गेली पढ़ां हां, बुक्स चेंज करनी थी, इस मारे बस इसने मेरे ती रोक लिया। जो तेरा माहौल है ना, वो गलत है। कोई दिखै आड़े और बैठ्या? तो फिर के हो गया? इसमें गलत के है, नू तो बताओ एक बार आप। सब किमे गलत है। आपकी जनरेशन अलग थी, म्हारी जनरेशन अलग है। तेरे माँ बाप पढ़ण खातर भेजे तन्ने कॉलेज में, ना कि पार्कां में बैठण खातर। बाबू, पार्क में तो बैठे थे, कोई लुक छिप के थोड़ी बैठे थे। लुक छिप के बैठे थे, और कोई दिखा मन्ने आड़े बैठ्या? तो इबे गए हाँ आपके आण तै पहले, और भी बस, घणी सुण ली तेरी। चुपचाप घर कानी हो ले, नहीं एक आधा थापड़ तू भी खावेगी। हो ले, इबकाल दिखगी ना रे। बाबू। बेशरम। बाबू। ये काम करणा पड़े। मैं तन्ने के बेरा के बनाणा चाहूँ हूँ? कुछ गलत ना था बाबू। गलत ना था? ना मारियो मन्ने बाबू। ये तो मन्ने देख लिए, और कोई देखेगा तो के सोचेगा? इतना खर्चा लाण ला रहा, के बेरा के के सपने देखे तेरे बारे में, फिर आज बेरा पाटेगा तू जीरो है, जीरो। जो बालक घर नै तो जाएगा, चाल। अरे, खड़े हो। बाबू ना मारे, मेरी कोई गलती कोनी। कोई गलती कोनी? क्या हो गया? माँ, बाबू कित सै? तन्ने सुपना में भी बाबू ए दिखा सै के? दो दिन हो गए उसने गाम जा रहा। फिर ठीक सै माँ। देख के शांति मिली सै, उसने घर तै काढ के राजी सै के? माँ, बाबू तै मन्ने घणा डर लागे है। अरे, तू मन्ने सपना में और सेधण लाग गया। बेटा, डर के रहेगा ना तो फायदा में रहेगा। ये खड़ा हो ले सट देसी, टाइम देख ले कितना हो रहा है। तेरा बाबू घरां होंदा ना, तेरा मार मार घेसड़े काढता तन्ने। तन्ने माँ कौन सी कसर छोड़ दी? सुत्या मुंह पे थापड़ मारया है। तो न्यू बिना उठा कोनी तू, जा कोई। ठीक सै। उठ तो सट दे। अरे इन्ने तोड़ दे, के पाला तोड़ा सै तन्ने? छोड़ इन्ने। तेरे बाबू वाले काम करने पड़ेंगे तेरे गेल। तन्ने दे घेसड़े ल्यूंगी। ओ सांड पड़ गया, न्यू को दिखना पे खत्ता उठ ल्यूं। ये थोबड़ा धो ले अर चा पी ले। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आ गया के? ओट लिया इस घर ने तू। क्या हो गया? होवे के था? चार चार दिन लिकड़या रह तू। कौन है इसा रिश्तेदार तेरा? अरे मैं भी काम में सर जा रहा था। इसा के काम था तन्ने रिश्तेदारी में? कै दिन हो गए लिकड़े ने, जो तन्ने घर की याद ना आई? अरे मन्ने बोलण का मौका देगी जदे तो बताऊंगा। मन्ने किते नी तेरी जीभ पकड़ राखी। हाँ बता इब, के जरूरी काम था? मैं राज का रिश्ता करण जा रहा था अर छोरी मेरे पसंद आगी। अच्छा। कहो तो तन्ने भी दिखा दूं। देखा। समझ में आई, इतने दिन क्यों डट्या मैं? फिर मन्ने के बेरा था छना। रिश्ता करण में टेम लाग गया करे, सारी बात करनी पड़े है, छानबीन काढनी पड़े है। छोरी तो सुथरी है स्याणा, नैन नक्श भी सोहणा सै, पर वो बात पक्की कर आया ना? मैं मेरी ओर तै तो पक्की कर आया, इब तो गोद भरनी बाकी है। घर परिवार किसाक सै इसका? खानदानी माणस, जमा सज्जन पुरुष। ठीक सै, पर मैं न्यू कहूँ थी, एक बार राज तै तो बात कर लेंदा, वो के चाहवै है। राज तै के बात करनी है? रिश्ता आप ही ने करना था, कर दिया। तो बूझ तो ले उसतै, बालक की मन मर्जी भी पूछनी चाहिए। कोई बात नहीं, उसने मेरे धोरे भेज दिए। इब कित जा रहा हो नालायक? बेरा ना था आड़े, पर उसका भरोसा नहीं होंदा, 1 मिनट में लिकड़ जा। ले पकड़ो। के बात, देखी जागी फोटो। बहू इतनी सुथरी सै। बता, जोड़ी सही मिला है ना? और मेरा राज तै भी सुथरी सै या तो। ले मैं भेजूं, देखां उसने, अर चाह बना दी थारे ती, हैं? हाँ। के बात, इतने गुमसुम होए खड़े? किमे टेंशन की बात है के? बोल भी लो किमे। भारी टेंशन है। तड़की मन्ने एक सपना आया है, और उस सपने में है ना, तू और मैं बापू ने अलग कर दिए। अलग कर दिए? मतलब? अरे मतलब के, मेरे खुद समझ में नहीं आ रही। तू और मैं पार्क में बैठे थे और उड़े बाबू के करण आया? तू किसी बात करण लाग रहा है? और ऊं भी सपना ए तो था, सपने सच ना होया करें। पागल, मन्ने सुनी है, सुबह के सपने सच होवे हैं। और जब यो सपना सच हो गया ना, तो मैं और तू अलग हो जावांगे। पागल हो के? ये सिर्फ कहण की बात होया करें। और ऊं भी जो इंसान किसे इंसान तै प्यार करया करे ना, वो उससे कदे दूर ना होया करता। ना यार, मन्ने फिर भी डर लाग रहा है, कदे तू और मैं अलग हो गए तो। ये मेरे सारी समझ में आण लाग रही है। के? तू सच्ची मेरे ते दूर होना चाहवे ना, सिर्फ सपना का बहाना लेकर कि हाँ सपना देख्या, सपना में अलग हो गए। न्यू कौन अलग होण लग गया? पागल है के तू? मैं तेरे बारे में ये सोचूंगा? ना यार, जब मैं तेरे तै अलग हो गया ना, कसम तै मर जाऊंगा। बस बस, वो तेरी बातां तै बेरा पाटण लाग रहा है। मेरे बिना तू मर सके है, पर मेरे गेल रह के जी नहीं सकदा। वाह रे वाह तेरे बहाने, कम तै कम ढंग का बहाना तो टोह लेंदा। अच्छा, तो तन्ने मेरे प्यार पे यकीन कोनी? इस कॉलेज की बिल्डिंग पर तै मैं कूद जाऊंगा ना, जब तन्ने यकीन होगा। इब या कौन सी बात है? यार, तन्ने बेरा है, मैं तन्ने लेकर कितना सीरियस हूँ, कितना प्यार करूँ हूँ। देख, मेरी बात सुन, जो अपन प्यार करां, आपां एक दूसरे ते मिले हैं, एक दूसरे की फीलिंग समझी है, जिब घर के बीच में ना आए थे, एक ये छोटा सा सपना के आया, तो मतलब दूर होने की सोचण लग गया। नहीं यार, मन्ने ना होना तेरे ते दूर, मन्ने तेरे साथ रहना है और जिंदगी भर रहना है। बात ने समझा कर। यही बात तो मैं कहना चाहूँ हूँ, मैं भी तेरे ते दूर होकर खुश ना हूँ। और आगे चल कर चाहे कोई सिचुएशन आवे, एक दूसरे का साथ देंगे, ठीक है ना? आगे तो कदे ये बात मत करिए कि हाँ, दूर होना है। ना, ना, आ जा। हो मात पिता ने बाबू, जन्म दिया। के कहो थे? मान बोली तेरे बाबू ने काम सै। हाँ, काम सै। तो बताओ ना, मैं लेट होने लग रहा हूँ। हाँ भाई, लेट तो होए है, पाँच छह फैक्ट्री चालै है ना तेरे, और तू नहीं जागा, तेरा काम कोन चालै उड़ै। मैं न्यू कहूँ था, मैंने तेरा रिश्ता पक्का कर दिया, जै तन्ने छोरी देखनी है तो बता। बाबू, मन्ने इब ब्याह ना करना। अरे मन्ने तेरे ती बताई है, पूछी कोन तेरे ते, तन्ने जो करना नहीं करना। बाबू, समझा करो ना, मेरी पढ़ाई चल रही है, इनका रिश्ता। शायद मेरी बात तेरे काना के ऊपर तै जा है। मन्ने कह दी ना, तेरा रिश्ता पक्का कर दिया, इसमें तेरी मर्जी हो या ना हो, मन्ने तो फेरे फेरने हैं। मन्ने तो तेरे तै न्यू पूछी है, काल नै तू उलाहना ना दे के भूंडी लिया, अच्छी लिया। ठीक सै बाबू। एक बात का पल्ला गांठ ला ले, इस घर में किसी की मर्जी ना चाल्या करे, सिर्फ आदेश चाल्या करे, वो भी हनुमान के। ठीक है बाबू, आपने जो कर दिया सो कर दिया। जाऊँ। शाम नै तावला आ जी। भाई करके खा ले, लेके दे दे। राम राम समधी जी। हाँ बताओ, गोद भरण कद आवां? ठीक है, ठीक है, घर में तसल्ली कर ल्यो। जो थारी रिवाज हो वो बता दियो, किसका के लेणा है, किसका नहीं। आपने जिस ढाल ठीक लागे ना, उस ढाल कर लो, हम तैयार सां। ठीक है। उन्हीं का फोन था के? हाँ, उन्हीं का था। अच्छा, के कहूँ थे? उनकी ओर तै रिश्ता पक्का है और मन्ने भी हाँ भर दी। नू सै घर बार बढ़िया है और छोरी आज नहीं तो तड़के आपणी तो ब्याहणी ही ब्याहणी। हाँ जी, अपना फर्ज तो पूरा करना ही है आपने। और चलो। अपने तो छोरा तो और छोरी तो यह है, ताकि इसने ब्याह स्याह के और अपना फर्ज पूरा हो जाए। हाँ, चलो। और एक बात और, तू भी अपनी तैयारी कर ले कि मैं सामान लेना हो, लत्ता, कपड़ा, वो मन्ने एक लिस्ट बना के दे दिए, मैं ले दूंगा, ठीक सै ना? श्याणा, सामान का मन्ने तो बेरा कोनी, मैं ताई वा नथिया कोनी के, उसने पूछूंगी। क्यों, आपने बेरा ही है, अपना घर में पहला ही ब्याह है यो, समझ तो है कोनी इतनी। समझ तो कोनी, बाकी छोरी के ब्याह में ज्यादा काम लुगाई का हो है, तो वा नथिया कितने नट है, उन्ने घर में बुला के और सारी बात बता दी, और जो जो कहो है, अपना वो काम कर दी। बाहर का जो हो, वो मन्ने बता दी, ठीक सै? ठीक सै। और मैं भी एक बूट है ना, बजरंग दल जा आया हूँ। नू है ब्याह करना है तो पीसे धैले का भी हिसाब किताब तो करना ही पड़ेगा। वो क्या करना है, चाहे ब्याह में कितना हो, उतना ही थोड़ा हो। या बात तो ठीक कहो। और अगले का घर के हिसाब तै आप ही ने अपनी छोरी का ब्याह करना पड़ेगा। न्यू कोनी अक टपाणी सै, एक ही बेटी सै, दाऊं लालचा तै ब्याहवांगे। काल ने कोई शिकायत ना हो उनने म्हारे तै। चिंता ना करे, इसा कोई काम कोनी करा। जड़े 10 लाख दे, उड़े 20 लगाऊंगा मैं, ठीक सै? ठीक सै। हाँ, मैं बजरंग दल जा आया हूँ, और तू उससे नथिया तै पूछ लिए, ठीक सै? अच्छा, पूछ लूंगी। माँ। हाँ। कम से कम मेरे तै एक बार पूछ तो लेते। के पूछना था? कि भाई, तू ब्याह करवावेगा कि ना करवावे? बाबू ने तो मेरे पर थोप दिया बात। हाँ भाई, इब तेरे तै बूझ के फैसले लेने पड़ेंगे तेरे। इतना बड़ा कोनी जो तेरा बाप के ऊपर को होके चालेगा तू। माँ, मेरी जिंदगी का तो फैसला है, कम से कम नू तो पूछ सको तने के पसंद सै, के ना है। हाँ, तो तेरे तै कही तो थी, एक बार देख ले छोरी ने, पाछा हाँ भर लेंदा। जब तो तू नाट गया तेरा बाबू आगे। के करूँ माँ, बाबू आगे मेरी जबान तो ना पाटती। तो मेरे स्यामी जबान क्यूकर पाटे बेटा तेरी? तो किसे के सामने तो कहूँ। अब तू मेरे बाबू बरगी होगी। मैं तेरा बाबू बरगी कोन्या। ईब न्यू बता दे तू के चाहवे? माँ, क्यूकर ना क्यूकर या रिश्ते की टाल करवा दे ना। घेसले खाऊंगी के मैं? मारेगा मेरा बांगड़, टाल करवा दे ने, उसकी इज्जत सै, न्यू बेरा तने। माँ, इज्जत तो जब भी खराब होगी, जब मैं किसी ने भगा के ले आऊंगा। के, के? फिर बोलिए एक बारी। माँ, मैं किसी से प्यार करूँ। फिर? माँ, सुथरी छोरी है, सुणी है, संस्कारी है। एक बार तू मिल तो ले उससे एक बार। मेरे कहे पे, प्लीज माँ, मेरे कहे पे मिल ले एक बार। ठीक सै, मैं छोरी तै मिल लूंगी और बात कर आऊंगी, पर तेरा बाप ने बेरा नी लगना चाहिए, ना मन्ने धरती पे तै खोदेगा। या बात तू देख माँ, तन्ने बेरा नहीं लगना चाहिए, मैं तो मरया भी ना बताऊं। हाँ, ठीक सै तो। चल, तू एक बार पक्का, पक्का मिलण चलेगी ना? चल तो आज चल ना, फिर मन्ने टाइम नहीं सै। हाँ, हाँ, चल। तू रोटी खा ले और मैं नहा लूँ सूं, ठीक सै? ठीक सै। चल। किसी के हाथ न आएगी ये लड़की। रजनी, इब तई के करण लाग रही तू? मैं कर लूंगी। माँ, इब मुझे भेजने की तैयारी तो थमने कर ए ली, आगे तो थमने अपने आप ही करना। इतने इस घर में हूँ, इतना तो कर लेन दो काम। बेटी, देख, किसे की भी बेटी है ना, अपने घर में कोनी खटाई। ब्याह करना है, वहाँ पराई करनी पड़े है। तो इस बात ने समझा कर। भारी थोड़ी है तुम्हारे पे। साफ साफ बोल, जो कहना चाहे है। माँ, या रीत किसने बनाई थी कि एक छोरी के माँ बाप उसने पाल पोस के इतनी बड़ी करे हैं और फिर खुशी खुशी उसका हाथ दूसरे के हाथ में थमा दे? बेटा, या रीत तो सदा ते चलती आई है। राजा की बेटी घर ना खटाई, म्हारी तो औकात के है। बेटी पराया धन होया करे। हमेशा छोरी क्यों अपना घर छोड़ कर जा है? छोरे भी तो आ सके ना माँ। सारी तकलीफ भगवान ने औरतों की किस्मत में ही क्यों दे राखी? लाडो, इस बात का जवाब तो किसे लुगाई धोरे कोनी। मैं क्यूकर दूंगी? सही कहे है माँ, लेकिन अगर मैं कुछ मांगूं तो तम मन्ने दोगे? हाँ बेटा, क्यों ना देवांगे? म्हारी लाडो कोडो तू ए तो है। इस किराए के मकान में थोड़े से दिन की मोहलत और दोगे रहने की, बाद में कर दियो मेरी शादी। इबे तो मन्ने मेरे बाबू गेल, मेरी माँ गेल बहुत कुछ देखना है, पैरां पे खड़े होणा अपने। बेटा, मैं हाँ करती, पर के करूं, तन्ने तेरा बाबू कोनी दिखता के? उसने क्याहें का भी होश कोनी, खाणा पीणा ही भूल रहा है। क्यों उसकी बेटी घर में बैठी है, उसकी चिंता उसने। जे काल ने म्हारे किमे हो गया तो तन्ने कौन संभालेगा? माँ, कुछ तो मैं इमोशनल होकर बैठ जाऊं और कुछ भगवान ने मेरी माँ भी इसी दे राखी। मैं तो संभालन तो के गई, आपे रोणे बैठ जा। अच्छा, मेरी बात सुन, बाबू ने रोटी खा ली थी? 1 घंटा हो गया रोटी बना के धर राखी है उसकी। कोनी, वो काम से गए हैं, बतान लाग रही। सब किमे भूल जा है, बस अपनी बेटी ही बेटी दिखे है। के कर रही है? एक खुशखबरी की बात बताऊं? मन्ने माँ तै बात कर ली है अर मैं माँ ने लेके आऊंगा। हाँ, हाँ। अर सुथरे कपड़े पहर के आइए, जींस वगैरह नहीं, सूट डाल के आइए। कम तै कम संस्कारी, सुंदर दिखनी चाहिए ना। बस, आगा काम तो मेरे पे छोड़ दे। हाँ, ठीक है, जल्दी आइए। Okay, bye. भाई, ये कोले नापदा ना हांडे, और कितनी बार बाट देखनी पड़ेगी उसकी? 1 घंटा तो हो गया खड़ी नै आड़े। मैं मिलाऊं फोन। मिला लिया फोन। इसा ए झूठा तू अर इसी ए वा। करेगी न्याल तने। कितना पार गया रे बेटा, क्यां नै राजी हो रहा है? उन्ने फोन करके न्यू कह दे, आवे है तो आ जा, अर ना फिर चालां घरां। घर तो फालतू ना हां मैं। ल्या था चौड़ी छाती करके नै, चाल माँ बहू दिखा के ल्याऊं तने। तो माँ के करूँ इब? फोन ना मिलदा। फोन तो मिलणा ए कोनी था बेटा, आए गए घरां किसी ए होया करे हैं, ये कोनी पार गेरया करे। माँ न्यू क्यों बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ, उसने आणा ऊणा किमे कोन्या, चुपचाप घर नै हो ले। अर जड़ै तेरा बाप करण लाग रहा है रिश्ता, उड़ै करवा ले, कम तै कम खानदानी घर की तो सै, इनकी ढाल भगोड़ी कोन्या। माँ, थोड़ी देर और बाट देख ले ना, आ जाएगी। मन्नै इतना टाइम कोनी बेटा, अर तेरा बाप जांदा ए मेरे घिसड़ा के देगा, न्यू कह देगा, कड़ै गई थी रांड तू। ठा लिया, हो गया राजी? अड़ै भिखारियां की ढाल बैठा दी तन्नै ल्या के मैं। फोन नहीं मिलता फोन। बेटा, मेरा छो उठण लाग रहा है, जितनी शांत सूं ना उतना ही गुस्सा है मेरे में, अर तेरे भोभरा में ईंट मारूंगी फिर मैं, देख लिए। अरे कोनी आवे, गए बीते घरां की बिगड़ी होड़ी सै। आज तन्नै टाइम देगी, तड़कै के बेरा किसनै टाइम देवेगी वा। माँ न्यू ना बोल्या करे किसी छोरी खातर। तो और के करूं? तेरे धोरै फोन नहीं करया था उसने, अक आऊं हूं मैं? मन्नै करया था फोन, मखा तैयार हो के आ जाइए। तू आगै नै हो ले, हो ले आगै नै, ना तेरे कान पाड़ दूंगी। चल, सरक ले। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। कित रह गया? सारा जग छोड़ा हुई। जगह तो या ही बताई थी कि आड़ै मिलूंगा, पर इब तक आया क्यों नहीं? आज तो माँ तै मिलवावैगा। दिल में बसा शायद मैं देखते ही पसंद आ जाऊंगी। तुझे दुनिया पर कदे लेट करया तो ना करै, आज क्यूकर लेट होगी? कल के सारे वादे 2 घंटे हो गए। इसतै मन्नै या उम्मीद ना थी कि यो मन्नै न्यू धोखा देगा। अगर नहीं आणा था तो मुंह फोड़े कह देंदा कि मैं कोनी आऊं तेरे ते मिलण। झूठ भी क्या नाम ते बोल रहा है? काश लौट आए पहले जैसा अपनापन। बाट देखे ते कोई फायदा ना मनीषा, कोई ना आवै तेरे ते मिलण। ऐ सनम, ऐ सनम, ऐ सनम। नहा ली के तू? ना, कड़ै नहा ली, नहाऊंगी इब। करड़े काम कर दिए भाई। किस तै पूछांगे अगले के? तो इब घर का काम करया है, झाड़ू पोछा, इब आड़ै आड़ै न्यू छोड़ के चली जाऊं के? इब नहा ल्यूं हूँ मैं, दो रोटी सेक दूं एक बै। मेरा पानी रे? तेरा पानी तो हो रहा है, थम नहा ल्यो एक बै, इतने मेरा हो जाएगा, थम नहाओगे इतने। टूम टाम संभाल के घाली के नहीं? मन्नै सारा सामान सांझ नै जचा दिया था, बेरा था मन्नै तड़कै कोना टाइम लागै, एक एक चीज गिण कै घाली सै। देख लिए, कोई चीज रहगी ना, मेरे स्वभाव का तन्नै बेरा ए है। बेरा स्याणा, चौका तो भरया पड़या है जमा, दो बार संभाल्या सामान मन्नै, कदे मैं किमे भूल जाऊं अर तड़के फिर मन्नै गाल खाणी पड़ै है। वो लाट साहब कड़ै है, वो तैयार होया कि नहीं? तो वो के करेगा स्याणा, क्यों धक्का कर रहे हो? पहलड़े कुण छोरे जाया करदे गेल, आपां चालण लाग रहे रे। अगले नै कहिए फोन करके, छोरां नै भी ले आइयो। रहण दे, उन्नै कह देंगे म्हारा रिवाज कोन्या भाई, कुण बाले इतराज करैं सैं। अर किमे छोरा का भी मन घाटे सै, शर्मावै सै, देखदा कोनी लुकदा हांडण लाग रह्या। ठीक सै, टाल कर देगा। तो एक काम कर, मेरा कुर्ता और धोती ठा के ल्या, मैं नहा ल्यूं इतने। कुर्ता धोती पहर के चालोगे उड़ै भी? और पैंट कोट पहर के जाऊं, उम्र कोन देखी। हाँ, चलो ठीक सै फिर, थम नहा ल्यो इतने। मेरी बेइज्जती करवाओगे उड़ै। तो मैं दामण पहर ल्यूं। ओ ले। ना, न्यू करूँ थी मैं तो। ले पकड़ियो एक बार, मांग भर दियो पहले बहू की। नाज़ों से तुझे पाला मैंने, मालिक सुख शांति रखे बेटी तन्नै। कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में चप्पलां का ध्यान करिए बेटा, पहर के देखिए, जूती और चप्पल दो जोड़ी सै। तुझको छोटी बड़ी रह जाए ना, तो मन्नै बता दिए, मैं बदलवा दूंगी मेरी बेटी की, ठीक है? बाहों ने मेरी बैग में इधर है वो तो। झूलों की तरह। कोई बात ना, ठीक सै बेटी। मेरे पुचकार ले, अब तेरी माँ की झोली में घाल दे। बाग की ऐ नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार। सुथरा काम हो गया जी। पंडित जी पै मुहूर्त कढ़वा के अर ब्याह की तारीख टेक देंगे। ना, ठीक सै जी, कढ़वा के ना अर म्हारै धोरै फोन कर दियो, हम उसी हिसाब से तैयारी कर लेंगे। और किसे बात की कोई टेंशन ना लियो जी, ब्याह में कोई कमी कोनी छोड़ां जी, सुथरा ब्याह करांगे। दुख ना पाइयो जी, न्यू कहा करें, रिश्तेदार रिश्तेदार की जड़ हो है। दुख के पाणा जी, म्हारै तो एक ए है लाडो कोडो, जो किमे सै वो इसे का है। आज लगा द्यां, चाहे तड़के दे द्यां, सब किमे इसे का है जी। कोई बात ना जी, म्हारी ओड़ तै तो नौ हाथ की सोड़ में सो, अर जड़ै 10 रुपये लागदे हो ना, उड़ै 5 लगाइयो। हमनै खाली थारी बेटी मांगी है, धन नहीं। यो तो म्हारा सौभाग्य है जी, जो थारे जिसे रिश्तेदार मिले ना। आज का टाइम में इसे बढ़िया आदमी कित मिले हैं। ये बात तो जी न्यूए चलती रहेंगी। अर इब तो रोज फोन पे बात होंगी। एक काम करो, रोटी बनी गरम गरम, चलो रोटी खा लो पहले। ठीक सै जी। अरे धोखेबाज इंसान, अरे कम से कम मेरे तै बता देती कि मेरा टाइम कोनी, ना आण पाऊं। पूरे 2 घंटे मेरी माँ गैल मैं धूप में खड़े रहा मैं। वाह वाह, के बड़ी एक्टिंग करे है ना, जणु के तेरे तै सच्चा आदमी कोई धरती पे ही नहीं है। अरे झूठा तो तू है, 100 झूठे मरे थे ना जिब तन्नै जन्म लिया था, झूठा किते का, अर झूठी तू मन्नै बतावे है। बेशरम, शर्म आ थोड़ी सी। अपने मुंह नै संभाल के बात कर, आई बात ध्यान में? मुंह नै संभाल के तू भी बोल, तू कह किसनै है? उड़ै मैं 2 घंटे बाट देख के अर मैं देख देख के मैं बावली होगी, कद तक आओ, कद तक आओगा, अर तू घर नै आराम तै चैन की नींद सोण लाग रहा है। अच्छा, 70 बार फोन मिलाए, 70 बार। घर तै फोन मिलाना शुरू करे थे, पर तन्नै फोन नहीं उठाए। मखा ले आ जाएगी, आ जाएगी, पर ना, तू तो अपने मस्ती में। मेरे बाबू का फोन खराब हो रहा था, इस मारे बाबू मेरला फोन लेकर चला गया। लेकिन हाँ, फोन नहीं मिल्या तो मैं तो उड़ै खड़ी थी ना, तू नहीं आया अपनी माँ नै लेकर, तू अपनी बात तै मुकर गया। मनीषा, मैं मेरी माँ नै लेकर आया था। अरे तो आज भी ल्यान्ता, आज के बिजली पड़ गई? आज क्यूकर ल्याऊंता? आज तो मेरी गोद के? के कहण लग रहा है तू? अरे मैं जब तो तेरे तै कहूँ हूँ, मैं काल मेरी माँ ने लेके आया था कि तेरे तै बातचीत कर लेगी, तो आज गोद भरण ना जाती मेरी माँ। एक मिनट, एक मिनट, किसकी गोद? और के कहण लग रहा है तू? तू साफ साफ मन्ने बता एक बार। तू टेंशन ना ले, इब शादी थोड़ी होगी, गोदां भरण जा रहे हैं, पर मैं तेरे बिना ना रह सकता, तने बेरा है ना। कुछ ना हो, अपना रिश्ता जिसा था ना। देख राज, जै तेरे मन में किमे बात थी ना, तो मेरा मुंह फोड़ के कह दे रे, पर न्यू तो नहीं ना कि तू एक के दिन में बात गोद ते ही पहुंच गई, तने छोरी भी पसंद कर ली, मतलब फिर मेरा के? मेरी गेल सिर्फ एक खेल खेला प्यार का। और जै तने मेरे ती छोड़ना था, तो क्यों झूठे सपने दिखाए थे, क्यों झूठे वादे करे थे कि सात जन्मां ती तेरे गेल रहूंगा, कोई भी सिचुएशन आओगी तेरे साथ खड़ा रहूंगा। इब कड़े गए तेरे वादे वे, कड़े गए तेरे दिखाएड़े सपने? और मन्ने तो पहले शक था कि तू मेरे ते प्यार ना करता, सिर्फ टाइम पास करण लाग रहा, नहीं तो एक दिन में इतनी बात क्यूकर बढ़ सका राज? तन्ने क्यूकर हाँ भर दी किसी और गेल ब्याह करण की? यार तू क्यों ना समझ रही, मन्ने मेरी माँ मना ली थी। अगर तू मेरी माँ तै मिल लेवे ना, तो या बात उड़े तक जाती कोनी। और मेरी माँ मेरे बाबू ने मना लेवे, तो या बात ना बिगड़ती यार। बस तू मिली कोनी, सारी खरा माटी तो ज्यां तै होगी। पर तू मेरे पर भरोसा राख, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। देख राज, मन्ने किसे तै कोई मतलब नहीं है, मन्ने बस तेरा होकर रहना, मैं किसी और की नहीं होना चाहती। चाहे तू मन्ने भजा कर ले जा, चाहे ब्याह कर, चाहे कुछ कर, मन्ने तेरे गेल मरना, तेरे गेल जीना, मन्ने तेरे बिना नहीं रहना राज, तू समझे ना? एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। ठीक है भाई, कोई दिक्कत कोनी, कर दूंगा यार। चल ठीक है। भाई। मैं न्यू कहूँ थी, एक बात करनी थी। बोल, के बात करनी? वो, पहले न्यू बता, गुस्सा कोनी करण ने? गुस्सा करण की होगी तो गुस्सा भी करूंगा, और ना करण की होगी तो कोनी करूं। बता। वो भाई, मैं कॉलेज में पढ़्या करूँ ना, तो मेरे गेल एक छोरा पढ़्या करे, मैं उसने पसंद करूँ और हम एक दूसरे ते प्यार करां। तू पागल हो रही के? मन्ने ये संस्कार दिए थे के तेरे ती, अक तू कॉलेज में जाके न्यू करिए? और तन्ने बतांदे ने भी शर्म कोनी आंदी, अक बड्डे भाई ती के कहण लाग रही हूँ? भाई, मेरे नजरिए तै यो सब किमे गलत ना है, और जब मैं गलत होती तो मैं तेरे तै बतांदी ना, मैं उसके साथ भाज भी सकूँ थी। के बोलण लाग रही है, हैं? तो इसमें गलत के कही है भाई? आज पाछे कॉलेज में जाण की कोई जरूरत कोनी, घर में पड़ी रहिए। पर भाई, न्यू तो बता, मैं अकेली थोड़ी ना उस दुनिया में जो मैं किसे ने पसंद करूँ हूँ। और आजकल तो नॉर्मल हो रहा है, लव मैरिज ने सारे एक्सेप्ट करें, तो तेरे के भाई? अरे तू लव मैरिज कर लेगी, यो गांव समाज के कहेगा, थूकेगा मेरे ऊपर? तो भाई, जिबे तो मैं तन्ने कहण लाग रही हूँ ना, तू एक बार उससे मिल ले, उसके माँ बाप से बात कर ले, अर ये लव मैरिज अरेंज मैरिज में बदल दे भाई। तू सोचण लाग रही है ना, इतना आसान ना होया करे। तो भाई, इसने तू आसान बना दे ना, अपनी भाण खातर इतना नहीं कर सकता के तू? अरे आज लग जो भी मैंने तेरे तै कही है ना, वो तन्ने सारी बात मानी है। बस आखिरी बार या बात और मान ले भाई, मैं आज पाछे तेरे तै कुछ नहीं मांगूंगी। इसे चीज का तो फायदा उठावे तू, तेरी बात कोनी टालदा। ठीक सै, करूंगा बात। के नाम है उस छोरे का और कौन सा गाम है? राज नाम है भाई उसका, निहालगढ़ तै वो। पर भाई, एक वादा कर कि तू उन्ने मना के उल्टा होगा, है ना? ठीक सै, मैं करूँगा बात, लेकिन एक चीज़ का ध्यान राखी, जद ती रिश्ता फाइनल ना हो जा, मिलेगी नहीं उस छोरे तै। भाई। जो कही है ना, उस पर ध्यान कर ले, ठीक सै? ठीक है भाई। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार बार रोता है।